पिलिलिक, पिलिलिक। हेलो। हाँ, हेलो। हाँ, बिजली मिस्त्री बोलत हो का? हाव, हाव, हाव। हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। अरे काबर जी? अरे बहुत अच्छा लाइन देव भाई आप मन नवरात्रि के पावन अवसर में। अरे वो तो हमर काम हे रे भैया, लाइन देना। हाँ भैया, आपके काम में आपके बेटी भी बहुत मदद करत भाई। अरे हमर बेटी मदद करत हे? हाँ। अरे वो कैसे जी? वो तबाही लाइन देथे पारा परोस में। अरे कोन अस रे साले, चोट दे रे? ए मिल तो ले ले। बताना हमर फर्ज हे। ए विचित्र टाइप के फोन लगा के बोलथे भाई। अरे काकर बर भड़कत हस जी? अरे देख ना यार, अननोन नंबर से फोन कर देथे, कुछ भी बोलत रहिथे। अरे का बोलथे भाई? हैं? का बोलथे? वो तोर साथ साथ तोर बेटी लाइन देथे का? अरे कोन हो रे साले चोर हो? अरे झूठ लबारी बिल्कुल नहीं जानो। काकरो मुंह में सच्चाई बोलना चाहिए का? हैं? अउ सब बढ़िया बढ़िया? एकदम बढ़िया। अब्बड़ दिन बाद मिलेस। अरे हाँ यार। ए, तोला अभिलाषा याद हे रे, अभिलाषा? अरे अभिलाषा? हाँ? कदे वाला रे? अबे वो बे स्कूल में संघरा पढ़त रहे रे। अच्छा, ओ ठेपर्री कस टूरी रे, पंडरी रहिथे हा। चल बे, ओला नहीं कहत हों। त रे? अबे सातवीं कक्षा में पढ़त रहेन बे, संघरा रे। या मंडल के बेटी ल कहत हस का रे? चल बे, साले जब देखबे तब टूरी टानकी में तोर ध्यान रथे। त रे? अबे वो स्कूल में नहीं पढ़त रहे रे, पुष्पा की अभिलाषा बे, चाह नहीं मैं सूर बाला के वाला कहत हों मैं। अरे यार, मैं तो दूसरा अभिलाषा समझ गे रहेंव भैया। साले तोर ध्यान उहीच में रथे, ते पैक अंते तंते सोचथस बे ते हा। अरे। हाँ। मोला तो अमलेश्वर में नहीं परमिला मिल गे बे। या। अरे। गऊ। हौ। या कब के बात रे? आजेच बे। वाह, फोन में नहीं बताए। रोड के वो पार वो खड़े रहय। अउ रोड के पार मैं हा। अरे तेरी। अउ मोला देखिस नहीं। हाँ। मूच ले मुचकइस बे। ए ददा रे। अउ महूँ हल्का हाँसेंव। अरे बाप रे। दू कदम वो रेंगिस। हाँ। अउ दू कदम मैं रेंगेंव रे। अरे बाप रे। रोड ला कूद के ओकर आघू म गेंव बे। अरे बाप रे। आघू म ओकर घर वाला आ गे। ये देखे ना। ये कौन है अइसे कथे। हाँ। ये है छोटे छोटे बच्चों का मामा है कि। ले देख, 200 रुपया ल धर रहे हों। हाँ, हाँ। 100-100 रुपया लइका ल धराय ल पड़। अच्छा। मोला पूरा मामू बना देथे यार। ऐसे का? हाँ। मामू बनाया, मामू बनाया आपको। ठीक हे, तोर भांचा भांची ल पैसा धरा देते बने करे। मैं तो इही पाय ज्यादा सटकक चक्कर में नहीं रहा बे, मामू बना दिही कि। अरे काबर रे? तभो ले एक दिन फंस गेंव बे सेटिंग से महूँ हा। अरे कैसे? भारी दिन बाद मिलिस। अच्छा। एकदम अइसने तिहार बार चलत रहय। हाँ, हाँ। हल्का से अइसे खींच रहा। अइसे कथे रे। अच्छा। हाँ, चल देंव बे संगसी डहान। अरे। हाँ, हाँ। जैसे तीर में गेंव नहीं रे। हाँ, हाँ। हाँ, ओकर काका आगे बे। या। हाँ, टंगिया ल धर रहय बड़े जबर। ए ददा। मारिस रे खींच के फड़ाक ले। अरे ददा रे, मुड़ी दू फांकी। नहीं बे, हेलमेट पहिने रहेंव। अच्छा। काय आजकल आदमी मन ना फटफटी में जाथे, हेलमेट नहीं पहिने। ओ सही बात। एक्सीडेंट होथे, मर जाथे। मैं कहूँ, अइसनो काम तो खतरा से खाली नहीं, पहिन के गेंव, बांच गेंव बे। फेर मारिस दूसरा टंगिया, एकदम भकाक ले। अरे ददा रे, दरित पड़िस होही। नहीं बे, लड़छरहा मोर अंगठा ल परिस। अरे, तहन का होइस रे? दू फांकी चिरा गे बे, देखे दे। अरे ददा रे, सही में चिन्हा हे रे। हाँ, वो दिन ले चक्कर ला छोड़ देंव बे। अरे, मोर तो नहीं रे। हाँ। हो, एक झन टूरी मोर डांट रहय। अरे। भारी होशियारी मारत रहिस। अरे। हाँ, मैं केहेंव मोर फिल्म में काम करबे का? अइसे कहि के। त फिल्म तको बनाथस रे? अरे, कभी कभी बना देथों बे। हाँ, त का होइस रे? हैं? का होइस? आपके फिल्म का क्या नाम है? अइसे कथे। हाँ, हाँ। यहाँ मोटित रहय वो। अरे हाँ, बाप रे। मैं केहेंव तरिया म चलो, वहीं पर शूटिंग होगा, फिल्म के नाम वहीं लिखाएगा। अच्छा। हाँ। हाँ। अब क्या करना है कि मैं केहेंव आपको धीरे धीरे पचरी में उतरना है, अइसे केहेंव। अरे बाप रे। हाँ। हाँ। एक पचरी उतरिस रे। हाँ, हाँ। फिल्म के का नाम है कि, अरे हाँ। आप उतरो तो भाई, उतरत उतरत टोंटा तक चल दिस। अरे बाप रे। अब तो बता फिल्म के नाम का है कि। हाँ, हाँ। मैं केहेंव गई भैंस पानी में। अरे दादा रे। अरे। खतरा आदमी हस रे। अबे। मैं तो एक दिन इहें चल देंव रे, सभा में रे, गाना गाए बर। सभा में? हाँ, मोला एकदम, मैं कवि टाइप के आदमी हों ना। अच्छा। हाँ, गीत गजल में भारी विश्वास रखथों। हाँ। हाँ, उहाँ का आदमी मन देखिस, सादर आमंत्रित कर दिस। अच्छा। आइए, आपके सामने में मशहूर गायक उपलब्ध है, गाना सुनिए। अरे वाह। मैं गेंव, एकदम अइसे कॉलर वालर ला चढ़ा के मस्त एकदम रीड ले धरेंव पेटी के। अच्छा। अउ चालू करेंव। अरे कैसे रे? अरे वाह, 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 बेहतरीन, बेहतरीन सॉन्ग है भाई, बहुत बेहतर। अब चालू च नहीं करे हो, बेहतरीन हो गे। अरे। अरे, एक कन चालू त करन दे भाई। अरे वाह, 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 शुरू से अंत तक बेस्ट, भयंकर बेस्ट हे भाई। शुरू नइ होय, अंत तक बेस्ट होगे भाई। अरे सुनान तो दे भाई। अब भकाक ले धूम। सुन ले, तेकर बाद बात करबे। ठीक हे? हाँ, ले सुना। हाँ, एती आ ना रे। नवा वाला जस गीत सुनाय हंव मतलब मैं एकदम। कोन से रे? एकदम जबरदस्त वाला। अरे सुनाई। ए, पैंट चिरहा, ओ पैंट चिरहा, पैंट चिरहा, ओ पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा हम पहिर के जाबो खैर खडार में, पैंट चिरहा हम पहिर के जाबो खैर खडार में, खैर खडार में जाके हमन गरवा खेदेंगे। पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा, पैंट चिरहा। अरे दादा रे। गाना मोर सुपर हिट। अरे। अउ सुनाओ अइसे कथे। अच्छा। फेर मारे हंव। हाँ। बेबी को अच्छा। बेस पसंद है, बेबी को खाने में ढेस पसंद है, बेबी को करे चुगली, हाँ, हाँ जी हाँ, हाँ, करे चुगली टेस पसंद है। आ, चिटिया कलाइया, ओ, बसहा रजाइया। अरे दादा रे। डायरेक्ट फिल्म में काम मिल गे बे। अरे दादा रे, फिल्म में? हाँ। अरे ओमा तोला का काम मिलिस जी? मोला तोतरा के रोल मिलिस बे। अरे। हाँ, तोतरा बन के गाना गाना हे अइसे कथे। अच्छा। तोतरा बन के गाना गाय हंव। कइसे? मैं कइसे केहेंव जानथस? दिल के तुकले, तुकले कल के, मूत मुता के चल दिए। ए! देख कइसे गुर्री गुर्री देखत हे। कइसे गाना गाबे जी? अरे तोतरा मन इसनेच गाही भाई, गा के देख लेते हैं। साले ते मोर बचपन के दोस्त हस, मोर हर पसंद नइ करस रे। साले तोर ले अच्छा त मैं छेरी पोंस लेतेंव रे। अरे! हैं? अरे तुमन कइसे चाय बनाथो रे? चाय? हाँ। ये एकदम आसान बे। कइसे? कटाव ल धरथन, चाय, शक्कर, पानी, दूध डबका पी देथन बे, हो गे। बस? हाँ। वो तो एकदम नॉर्मल सी बात हे बे। त तुमन कइसे पीथो बे? अरे हमर घर तो दादा खतरनाक बे। अरे दादा रे। अरे। कइसे रे? चाय पत्ती मुंह म गप ले। अरे। हाँ, दूध गप ले। अरे। हाँ, अउ पानी सट ले। ए दादा। अरे। हाँ। पूरा सब ला एक मई नहीं रे। हाँ। अइसे जाथे बे। हाँ। अउ सीधा जाके चूल्हा म बइठ जाथे। ये दादा। पूरा गद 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 पेटे म चाय बन जाथे बे। ओला बरनल के जरूरत नइ पड़े रे। नइ पड़े बे, वो तो एकदम लोहा वाडी वाला हे। अबे हमर गांव म खतरनाक चबरहा कुकुर निकले रहय बे। अरे कइसे रे? इतना खतरनाक, कई झन ला चाब डरे रहय कुकुर हा। अरे वाह। मोला देखिस खतरा कुदाइस, अउ, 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 अइसे कथे। अच्छा। हव, हाँ, महूं ल उलाइस, सट ले मोर हाथ ला अतना ल चाब दिस। अरे दादा रे। हव, फेर उलाइस, अतका ल चाब दिस। अरे। फेर उलाइस, अतका ल चाब दिस। अरे दादा रे। वो डहन पूछी धरा गे बे। या। हव, धरे वइसे हाथ में सट ले पलटा देंव पूरा कुकुर ला। अरे दादा रे। हव, घिरिया के तहन थैली में धर देंव वइसे। या। 3 दिन होगे साले, इही म धरा हे वो। ते मोर बात ला मजाक में मत ले कर, बतात हंव मैं। अरे, आह नहीं, मैं फेल हो गेंव बे। हाँ, पेपर पूरा बिगड़ गे। हाँ, हाँ। फेल हो गेंव भाई। हाँ, त चीट मार मार के पास होइया मन बीच में धपोर देथे ना। गुरुजी नहीं इतना मारिस, इतना मारिस यार। अरे बाप रे, कहाँ, कहाँ मारिस रे? गुरुजी कथे, "आप अपने बाप का सिग्नेचर लाना," अइसे कथे। अरे वाह। हाँ। हाँ। महूं चल देंव जी। हाँ। बिहान दिन नहीं हमर बाबू के सिग्नेचर ल गुरुजी के ऊपर टेबल में मढ़ा देंव। अरे दादा रे। गुरुजी आइस, हाँ। "ये किसका सिग्नेचर है?" किहिस। हाँ। मैं कहेंव, "मेरे बाप का सिग्नेचर है," अइसे कहिके। मैं कहा, "दस्तखत वाला सिग्नेचर बोला हूँ बेटा, तुम तो ये दारू वाला सिग्नेचर ले आए।" मैं पूरा बोला, बाटली लेके मढ़ा देस का रे? अरे, महूं धोखा खा गेंव भाई, सिग्नेचर की तो हमर बाप के हुई चलथे। गुरुजी बर तो सोने में सुहागा होगिस होही रे। बिल्कुल बे। मैं नहीं आजकल के गाना से बहुत परेशान हों बे। अरे कइसे रे? अइसे अइसे गाना चलथे, समझ में नहीं आय साले का होही कहिके। अरे कइसे? वो पुराना जमाना के गाना से गलती चलत हे आज तक होथे। कोन से? हैं? फूलों का तारों का सबका कहना है। मैं कहूँ ठीक है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। मैं कहूँ एती आ रे, साले कोन अपन बहिनी संग सारी उम्र रथे संग में? ए, शादी करे के ले होगे, बिचारी के शादी कर, पैसा बचा दहेज के। अइसे कोई गाना होथे? वो एक ठन गाना चलथे, मोर दिमाग के पूरा बत्ती जल जथे। कइसे? हैं? मैं का करों, मैं का करों। अबे साले, जब तैं खुद नइ जानस तैं काकर अस, त हमन ठेका लेहन तोर बताए के? अइसने पूछत रथे। अब एक ठन गाना पूछ मत। कइसे? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला, कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला। मैं केहेंव एती आ रे, साले तोला बिच्छी में इंटरेस्ट हे कि जगह में बे? अइसने गाना बनही रे, वो टूरा चिल्लात हे एकदम। बोल। तू धरती पे चाहे जहां भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। साले कुकुर, सूंघ के पहचानथे ओकर खुशबू से। अरे! हैं? कइसे आज कहीं लाल लाल दिखत बे? एला कथस बे? हव, कोनो मार कार खास का रे? मार परे हे बे तगड़ा मोला। अरे कइसे? ओ एक झन मोर दोस्त उपदेश ठोकत रहा मोर कर बे। हाँ। हव, लोहा लोहे को काटता है, हीरा हीरा को काटता है, ओतकी बेर ओला कुकुर काट दिस। अरे! मैं कहूँ कुकुर कुकुर को काटता है, साले इतना मार मारिस बे, ललिया गे पूरा बे। अरे! हाँ? वाह तो नहीं रे, वो दाऊ विजय चंद्राकर जी हरे। हाँ। वो नावा टीम के बे हे करे कथे बे, छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति ला आगे बढ़ाए बर, जन जन तक पहुंचाए बर नहीं रे। हाँ, हाँ। अउ नावा कार्यक्रम बनाए हे बे, पैरी। हमला त बताया नहीं बे, आज बतात हस। महूँ अचानक पेपर में पढ़े हूँ भैया। हाँ, अच्छा, अच्छा, चल, अच्छा। चल, चल, इंटरव्यू हे। या, हमर मन के सेटिंग हो जाही का रे? हाँ, सेटिंग हो जाही, बढ़िया, चलबो भाई, उही कार्यक्रम में। आओ। चल, चल, अगवा भैया, चल। चल। महूँ लेगबे तहूँ जाबो, ठीक हे? एक आध शायरी वायरी झरते हुए चल। शायरी रे? अरे। तहूँ यार, मैं रांझा तो नहीं। अच्छा। मैं रांझा तो नहीं, मगर वो सबकी हीर है। अच्छा। वो हमेशा खड़ी रहती है। क्यों? उसको बवासीर है। भाग रे।